बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंध धरती जा प्यारा आबादगार साथियों, अस्सलाम वालेकुम। आबादगार साथियों, असां जेको नारो हुयो या जेको असां पैगाम ॾिनो सिंध जे आबादगार खे त हर को आबादगार पंहिंजो बि पाण रखे। त इन सिलसिले में जेको आहे हीउ प्रोसेस हले पियो ऐं हिन पासे तव्हां ॾिसो हीअ ॿिजनि जूं फुटियूं मुख़्तलिफ़ ज़मीनदारनि जूं ऐं उन सां गॾोगॾु असांजी बि जेके फुटियूं आहिनि उहे ॿिज कढण वारियूं सभई हिते मौजूदु आहिनि। अच्छा, हीअ जेका आहे सार्जन मशीन आहे जंहिं ते जेको आहे ॿिज कढियो वेंदो आहे ऐं हिन में ही सिल्की लॻल आहे जंहिंजो गुरू जेको आहे थो हीउ मथे वञे थो, फुटी पोयां खां ॾेखार त हीअ जेका हिन ढिग मां फुटी अचे पई ऐं इन खां पोइ जेको आहे थो सिस्टम हिन सिल्की जे थ्रू मथे वञे थो। उन खां पोइ हेठि सार्जन मशीन आहे, हिन सार्जन मशीन में फुटी रहे थी ऐं हीअ सार्जन मशीन आहे। उन खां पोइ जेको प्रोसेस कचिरे जेको आहे हिन वर्म में अचे थो ऐं हीउ ॾिसो साफ़ साफ़ आहे, हिन कंहिं बि क़िस्म जी सूंगड़ी वग़ैरह या का बि शइ न आहे बिल्कुलु। ऐं इहो बहितरीनु सुञाणप आहे ऐं मुख़्तलिफ़ माण्हू ॿिज कढनि था। ऐं अॼु कॾहिं मुंहिंजी हिते हिन मशीन वारे सां ॻाल्हि थी त हुनखे जेके असांजा आबादगार आहिनि उन्हनि घटि में घटि बि हिन वक़्तु हाणे 15,000 ॿोरी ॿिज कढी चुकी आहे। जेके नंढा आबादगार आहिनि, मुख़्तलिफ़ आबादगार, वॾा आबादगार, यानी ॿिज जो हिकिड़ो मरहलो जेको आहे उहो हले थो। हीउ बारिश खां पहिरीं जेको आहे ॿिज उहो कढनि पिया ऐं इहो ॿिज ॼम जी शरह बारिश पवण खां पोइ जेका थींदी उहा उन खां हिन वधीक आहे। हीउ 90+ ॿिज हूंदो ॼम बहितरीनु। ऐं हीअ नंढियूं मशीनूं जेके आहिनि हिननि में छोटा छोटा लाट गॾु हणण अलॻि अलॻि हुअण करे छा थींदो त मिक्सिंग कोन थींदी आहे। जेके वॾा लाट कढाइबा आहिनि 1000 मण जो 1500 मण जो त हुन मिक्सिंग थींदी आहे या वॾो घेरो थींदो हुयो ढिग फुटंदी हो त उन में छा थींदो त हीट बि थी थो वञे। हिन में हीट जो को चांसिस कोन्हे को जहिड़ी फुटी तव्हां हाणे ओहिड़ो ॿिज न करो। हिन पासे तव्हां ॾिसी सघो था मुख़्तलिफ़ जेके आहिनि मज़दूर कमु कनि पिया। इहे जेके ढिग आहिनि इन्हनि खे ट्रेनिंग पिया जीअं थोरी घणी हवा लॻे सुकनि त थोरी तौर ते जेको आहे हीअ मशीन जे ज़रिए कढनि पिया। त हीउ हिकु बहितर अमल आहे। उन लाइ सिंध जे आबादगारनि खे गुज़ारिश कंदुसि त जंहिं बि जिन्स हुजे, कणिक हुजे, सरह हुजे, तूरियो, जांबो, फारियूं या कपास जो ॿिज, इहो पंहिंजो रखनि बहितर थींदो। या जेके बि मञियल कंपनियूं आहिनि, ऑथेंटिक कंपनियूं आहिनि सिंध में कमु कनि पियूं, उन्हनि खां ॿिज वठनि ऐं जेके इन्वेस्टमेंट ॿिज आहे इन्वेस्टमेंट जाम अथव उन्हनि खां बचाव कनि। ईअं न चइजे तव्हांखे जेको आहे कूड़ो ॿिज या फेक सीड मिली वञे पोइ वरी तव्हां दाम कयो जीअं लास्ट ईयर हालत थी आहे त ॿिज सही कोन मिलिया माण्हुनि खे, पोइ किथे ॼावा किथे गोथूं थियूं। उन करे जेके बि हुकूमत पाकिस्तान खां रजिस्टर्ड कंपनियूं आहिनि या जेके ऑथेंटिक ज़मीनदार जेको सुठो कढनि था या पंहिंजो ॿिज पाण रखो, इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल कंदो त इंशाअल्लाह ताला तव्हांजे पासे कॾहिं बि गोठ कोन थींदी। ऐं हिकु बहितरीनु अमल आहे ऐं हिन सां जेको आहे हिकिड़ो सस्तो ॿिज पवे थो ऐं ॿियो सुठो ॿिज पवे थो। त तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी।